चूंडको में बिनी जहानन जे सरदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जशन आमद के सिलसिले में नारा तालके के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में सैयद सिराज मंशा की अगवानी में हुसैनी चौक ते रैली पाती। महबूब करीम जो अचणु असां सभिनी मुसलमाननि जे लाइ ईअं आहे जीअं हिकिड़ो रोशन राह आहे। जो भलारो ॾींहुं आहे, ॿिन्ही जहाननि जे सरदार जो ॾींहुं आहे, सॼी दुनिया पई मल्हाए, असां रुॻो कोन था मल्हायूं। जिन पखी परंदा वण टिण सभु मल्हाइनि पिया। तंहिंजे करे हिन भलारे ॾींहं जे मौक़े ते मां सभिनी मुसलमाननि खे दिलि जे गहराइनि सां मुबारकबाद ॾियां। अम्मा आमना जो लाल नबियुनि जो सरदार आहे। इन जी जेकी आमद थी आहे कुल काइनात त अमन मल्हाई आहे, पर ख़ुदि करीम रब अहमद मल्हाई आहे। मेलाद नबी मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तक़रीब में सियासी समाजी ऐं शहरनि वॾे अंग में शिरकत कई। मोहम्मद ऐं आले मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मोहब्बत ऐं अक़ीदत जो इज़हार कयो। कैमरामैन इमरान अली मल्लाह सां गॾु ख़ालिक़ मला, सिंध टीवी न्यूज़, चूंडको।